मारो हेलो, मारो हेलो सुणो नी रामापीर, मारो हेलो सांभळो वीरा। हेलो, आवाज बढ़ा दो थोड़ी सी। Hello, hello. बोलिए जमाला घर अवतार की। आहो। अब सुनिएगा, पहली तो ऊभा है जगह थोड़ा थोड़ा आगे आ जाओ नी भाई। थे ऊभा हो जणा म्हारे हाथ वाळा कई काळजा फड़क फड़क करे है। आप आगे आ जाओ। सोनी जी पधारो नी। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। पधारो आगे। आप भी आ जाओ सर, आपसे भी निवेदन करता हूँ, सभी से मेरा हाथ जोड़ के निवेदन है, आप सभी लोग बैठ जाएं। और मंदिर की जो सीढ़ियों के ऊपर बैठे हैं, उनसे मेरा आदेश है, उनसे निवेदन नहीं है, उनको आदेश है, आप इधर आ जाएं। अब देसूरी रो बाणियो रुणिचा में जाय, देसूरी रो बाणियो रुणिचा में जाय। अब अरे सागे मिलगो चोरड़ो ने झूठी सोगन खाई, मारो हेलो, मारो हेलो, ए मारो हेलो सांभळो जी राम। ए रामसा पीर थारी, ओ, ए रामसा पीर थारी जोत में ज्योति जगावां, मनड़े रा फूल चढ़ावां। खड़ा हो जाओ। अरे रुणिचे रा धणिया, यहाँ इतने नहीं, सिर्फ दो आदमी। बैठ जा नीचे। मैं क्या, हाँ, सिर्फ दो आदमी। रुणिचे रा धणिया, अजमाल जी रा कंवरा, मैणादे रा लाल मामल लीले रा सवार, मारो हेलो। ये सभी लोग देख रहे हैं, ये जो वीडियो बन रहा है पूरे भारत में जाएगा, मुझे पता नहीं, अपने हिसाब से करना जो भी करना है। ओ म्हारो हेलो सांभळो जी, जियो नी रामा पीर। ओ म्हारो हेलो सांभळो जी राम। रामसा पीर की। वाह भाई। अब अरे डीगी डीगी झाड़ियां मीठा बोले मोर, डीगी डीगी झाड़ियां मीठा बोले मोर। दोई तो है सेठ सेठाणी, तीजो हुई गो चोर। मारो हेलो, मारो हेलो, ए मारो हेलो सांभळो जी, जियो नी रामा पीर। ओ मारो हेलो सांभळो जी। ओम प्रकाश जी से बहुत बहुत स्वागत है। आइएगा। पिंटू साहब ललवानी जी से निवेदन करता हूँ, बिल्कुल सर एक बार खड़े हो जाएं। धन्यवाद। थोड़ा सा भी, बिल्कुल। ए रुणिचे रा धणिया। ललवानी साहब, ये भजन मैं आपके लिए प्रस्तुत कर रहा हूँ। बाबा रामदेव जी महाराज की अगर कसम लगे तो मान लेना। बाबा रामदेव जी की कसम लगे तो एक बार हाजिरी लगा दो आपको। ये कृपाराम जी का आदेश है, उनसे पूछ लो। उधर एक बार देखे। हाँ, एक बार तालियां बजा दें सभी लोग। ए रुणिचे रा धणिया, अजमाल जी रा कंवरा, ए मैणादे रा लाल मामल लीले रा सवार, मारो हेलो, मारो हेलो, ए मारो हेलो सांभळो जी, जियो जी रामा पीर, ओ मारो हेलो सांभळो जी। बिल्कुल, बस, बस। बोलो जी, बोलो घर अवतार की, बोलो रुणिचे रा नाथ की। आओ। मित्रों, एक मैं बहुत अच्छी बात बता रहा हूं आपको। धन्यवाद सर। इस बार राजस्थान नहीं, पूरे भारत की किस्मत अच्छी है। शुरू में नागौर जिले से कर रहा हूं, ये मत सोचना कि उनके सामने मैं कुछ कह रहा हूं। एक बार सभी लोग नीचे बैठ जाएं थोड़े से। इस बार नागौर में भी बहुत विकास हुआ है। भगवान ने, थोड़ी सी आवाज बढ़ा दो इसकी, इंद्र भगवान ने भी पुकार सुनी है। मूंग भी अच्छे हैं, नागौर भी विकास की पटरी पे आगे बढ़ रहा है। पाकिस्तानियों को भी नरेंद्र जी मोदी पूरा जवाब दे रहे हैं। किसी ने कहा था कृपाराम जी कि उन्होंने हमारे 18 मारे थे, हमने उनके 38 क्यों मारे? तो उनमें से किसी ने कहा कि उन फौजियों में एक बंदा नागौर का था जो 2 टका ब्याज भी जोड़कर आया है। ये हमारे लिए खुशी की बात है। अगर देश की भक्ति अगर नहीं है तो फिर ये भक्ति भी काम आने वाली नहीं है। सज्जनों, बाबा रामदेव जी महाराज के भक्त रुणिचा की तरफ बढ़े। गेरी गेरी झाड़ियां, मीठा बोले मोर, दोई तो सेठ सेठाणी, तीजो हुईगो चोर। मीठो मीठो बोल भेळे रळियो, और अब करियो कांई? गेरी गेरी झाड़ियां बिनगा बोले मोर, गेरी गेरी झाड़ियां बिनगा बोले मोर। अरे मार दीनो बाण याने माल लेगो चोर, मारो हेलो, मारो हेलो सांभळो जी, जियो जी रामा पीर। ओ मारो हेलो सांभळो जी रा। हेलो, ओ बाबा हेलो। जय हो। क्या बात है। अब बाबळा पुकार करे, ए रामसा पीर, ऊभी ऊभी अबळा करे है पुकार, ऊभी ऊभी अबळा करे है पुकार। कठीने गयो रे मारा लीले रा असवार, मारो हेलो, ए मारो हेलो, ए मारो हेलो सांभळो जी रा, ओ मारो हेलो सांभळो जी रा। ए रामसा पीर थारी। ए रामसा पीर थारी डोढी पे शीश झुकावां, मनड़े रा फूल चढ़ावां। रुणिचे रा धणिया, जयमाल जी रा कमरा, मैणादे रा लाल बाबल लीले रा सवार, मारो ए मारो हेलो सांभळो जी रा। अभी जब भी भक्त बुलाता है, बाबा रामदेव जी महाराज आते हैं और इसका एक जीता जागता सबूत दे रहा हूं सभी लोगों को। एक बार रामदेवरा में चोरी हुई थी, सबको पता है, लेकिन बाबा रामदेव जी महाराज की कृपा से एक पैसा भी कम नहीं हुआ। उन चोरों ने खुद लाके वापस मंदिर प्रांगण में रख दिए थे। ये बाबा का चमत्कार है। कौन कहता है भगवान आते नहीं, माँ यशोदा के जैसे बुलाते नहीं। कौन कहता है भगवान खाते नहीं, कर्मा की तरह खिलाते नहीं। कर्माबाई, मकराणा, कालवा गांव, 20 अगस्त 1615 रो जन्म, जीवनराम जी डूडी रे घरे, खोजी जी महाराज की चेली कर्माबाई। भगवान ने हेंदे खीचड़ो जिमा दियो। नरसी जी महाराज 56 करोड़ को मायरो भरवा लियो। मन के भाव शुद्ध थे। एक भक्त हुए थे जाटों के अंदर धनजी जाट, टोंक जिला धुआंकला गांव, पन्ना जी तेतरवाल का लड़का, माता को नाम रीवा देवी, गुरु रामानंद जी महाराज। कुण जाणे या माया श्याम की अजब निराली, और त्रिलोकी रो नाथ जाट के घर रह गयो आली। भगवान आवे पर बुलावे जणो। कौन कहता है भगवान नाचे नहीं, गोपियों की तरह नचाते नहीं। कौन कहता है भगवान देते नहीं, नरसी की तरह लुटाते नहीं। अब बाबा रामदेव जी महाराज सेठाणी री वारा चढ़िया और कांई कयो, ऊभो रे तू चोरड़ा कठे तक जाई, ऊभो रे तू चोरड़ा कठे तक जाई, सेठ ने सेठाणी रो माल किता दिन खाई, मारो हेलो, मारो हेलो सांभळो नी राम, ओ मारो हेलो सुणो नी रामा पीरा। हेलो भाई चौधरी, क्या बात है? अभी ऊभो रे तू चोरड़ा कठे तक जाई। और सेठ जी, सेठाणी जी रो माल किताक दिन खाई। परचो दिखायो बाबो। फोड़ दीनी आंखियां, काट दीनो कोड, फोड़ दीनी आंखियां, काट दीनो कोड। चोर अरदास करी, हे बाबा, दुनिया देखण बाबा जीवतो तो छोड़, मारो हेलो, मारो हेलो सांभळो नी राम, ओ मारो हेलो सुणो नी रामा पीर। अब बाबा रामदेव जी महाराज फोड़ दी आंखियां, काट दियो कोड। चोर कियो, बाबा दुनिया देखने जीवतो तो छोड़। अरदास करी, बाबा चोर ने छोड़ और सेठाणी कियो, सेठाणी उठे नी तू सेठाणी। अब ये अंतिम पंक्तियां मैं निवेदन करता हूं, सभी लोग आनंद लें। आनंद किसी के बाप का गुलाम नहीं है, लेना पड़ेगा तो आएगा। पर कई कई मारा हाथी यूं बैठा है लई, यूं नीची गुण गा लिया, कोई मांगतोड़ा दिखे कभी? कोई टेंशन नहीं है बाबा, मुंह घणी दिया, घणो ही भलो वही थारो। बाबा रामदेव जी महाराज सेठाणी ने कियो, सेठाणी उठे नी तू सेठाणी, धड़ सूं माथो जोड़, उठे नी तू सेठाणी, धड़ सूं माथो जोड़, सेठ जी तो उठेला रे आळस मरोड़, मारो हेलो, ए मारो हेलो, ए मारो हेलो सांभळो जी राम, ओ मारो हेलो सांभळो जी राम, मारो हेलो सुणो नी रामा पीर, मारो हेलो सुणो नी रामा पीरा। ओ जी म्हारा नटवर नागरिया, भगता रे क्यों नहीं आयो रे। ताली वाली बजाते हुए। ओ जी म्हारा नटवर नागरिया, भगता रे क्यों नहीं आयो रे। भगता रे क्यों नहीं आयो रे, संता रे क्यों नहीं आयो। रे क्यों नहीं आयो रे। ओ जी म्हारा, ओ जी म्हारा, ओ जी म्हारा नटवर नागरिया, भगतां रे क्यों नहीं आयो रे। तो नरसी जी केवणे लागा, हे कन्हैया, करमा कांई थारे काकी लागती, जिण रो खीचड़ खा गयो रे। करमा कांई थारे काकी लागती, जिण रो खीचड़ खा गयो रे। हाँ, धाबलिया रे, धाबलिया रे, ओटे बैठ म्हारा श्याम खीचड़ो खायो रे। धाबलिया रे, ओटे बैठ म्हारा श्याम खीचड़ो खा गयो रे। तू की जाणे प्यार मेरा, करां इंतजार मेरा, तू दिल मेरी, मैं तैनूं समझावां की, ना तेरे बिना लगदा। आहो। और सेन भगत कांई सुसरो लागतो, जिण रो कारज सारो रे। सेन भगत कांई सुसरो लागतो, जिण रो कारज सारो रे। बगल रे छरनी घाल कन्हैया, बगल रे छरनी घाल कन्हैया, नाई बण कर आयो रे। बगल रे छरनी घाल कन्हैया, नाई बण कर आयो रे। धन जी जाट कांई भाई लागता, जिण रो धन जी भगत कांई भाई लागता, जिण रो खेत निपजायो रे। धन जी भगत कांई भाई लागता, जिण रो खेत निपजायो रे। उठा ले दोनों हाथों को। बीज ले साधां ने बांटियो, बीज ले साधां ने बांटियो, बिना बीज निपजायो रे। ओ जी म्हारा नटवर नागरिया, भगतां रे क्यों नहीं आयो रे। और क्या बात है। चांद भाई गुर्जर, दौलत जी करवा। क्या बात है। और नरसी जी केवणे लागा, हे कन्हैया, मीरा कांई थारे मासी लागती। आहा, क्या बात है। एक बार चांद के लिए जोरदार तालियां हो जाए। मेरा छोटा भाई चांद गुर्जर। मीरा कांई थारे मासी लागती, जिण रो कारज सार्यो रे। मीरा कांई थारे मासी लागती, जिण रो कारज सार्यो रे। राणो जी विष रा प्याला भेजिया, राणो जी विष रा प्याला भेजिया, विष अमृत कर डाल्यो रे। ओ जी म्हारा नटवर नागरिया, भगतां रे क्यों नहीं आयो रे। अब देखिए, भगवान से पुकार करते हैं। नरसी जी ने सच्चे मन से भगवान को याद किया तो भगवान को आना पड़ा। क्या बात है सुनील जी शर्मा। मगर हम भी अगर सच्चे मन से याद करें तो हमारे भी कारज भगवान जरूर सारेंगे। और आदमी दुखी है क्योंकि दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है, लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया। अब इधर आ जाओ। दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है, लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया। इसीलिए नरसी जी ने कहा, हे कन्हैया, के नरसीलो सुण ले सांवरिया, आणो है तो आवो रे। के नरसीलो सुण ले सांवरिया, आणो है तो आवो रे। ब्याई सगा मांई भूंडा लागां, ब्याई सगा में गनायतां में भूंडा लागां, यूं कांई लाज गमावो रे। ओ जी म्हारा नटवर नागरिया, नागरिया सांवरिया, भगतां रे क्यों नहीं आयो रे। सुदर्शन जी गहलोत। आहो। अब नरसी जी री, पीआर जी से हमारे बीच में सुदर्शन जी गहलोत का स्वागत कर रहे हैं दौलत जी गरबा। क्या बात है। जय हो, जय हो, जय हो। धन्यवाद। आनंद आ रहा है, ये आनंद की परिभाषा है। नरसी जी रा सुणकर ओळबा, नंगा पांव दौड़्यो आयो रे। नरसी जी रा सुण कर ओलबा, नंगा पांव दौड़्यो आयो रे। 56 करोड़ को भरियो मायरो, 56 करोड़ रो भरियो मायरो, नाम अमर कर डाल्यो रे। ओ जी म्हारा नटवर नागरिया सांवरिया सांवरिया, भगतां रे क्यों नहीं आयो रे, भगतां रे क्यों नहीं आयो रे, साधां रे मोड़ो आयो रे, भगतां रे मोड़ो आयो रे, भगतां रे, भगतां रे मोड़ो आयो।